जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। इन्ना नाम पंडित अयता उराँवस गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। पंडित अयता उराँवस गही अद्दी पद्दा राँची जिला ता सिझुआ तली। अइय्यम आस 1907 ईस्वी चान नू कुन्दुरकस रहचस। पंडित अयता उराँवस SS high school Gumla ता खरा दव अरा कोहाँ मास्टर रहचस। एकन्ने का आ बेड़ा नू राँची जिला स्कूल गही नमजद्दी रहचा। अन्नुम SS high school Gumla गही हूँ खरा नमजद्दी रहचा। आ बेड़ा नू SS high school Gumla गही मास्टर बन्ना अरा मन्ना खरा कोहाँ कत्था रहचा। तंगआ कत्था अरा नलख पत्त नू अकय पंखराज रहचस। आ बेड़ा नू आस गही नामे गही खरा नमजद्दी चोचकी रहचा। तंगआ कत्था अरा नलख पत्त नू खरा पंखराज गुने आसिन पंडित नामे ती हुदा चितारा। आस गही क्लास नू बरआ गे बचऊ पिल्लर जोंख़र अपापुती मना लगियर। कटिको गहड़ी मल ननोर। आस हूँ क्लास मल अम्बरना नेका अदिन खरा चिहुट नना लगियस। अयता उराँवस कार्तिक बबुस गही कोहाँ गुरु रहचस। आस तंगआ आलारिन चोदआ अरा परदआ गे अजगुत तिहा नना लगियस। कुँड़ुख़ कत्थन गा परदआ अरा बेड़आ गे उल्ला ना माखन बल्ला लगियस। आस गही टूड़का अना आदि कुँड़ुख़ बिनती गा सौंसे कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अमर मंजा केरा। अना आदि कुँड़ुख़ बिनती गही महबन गड्डी गूटी एरा ख़ने आसिन कुँड़ुख़ भाखा गही रविन्द्रनाथ टैगोर अरा बंकिम चंद्र चट्टोपाध्याय दिम बआ ओंगतारई। अना आदि कुँड़ुख़ डंडी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू हुरमी ती मेच्छा रई। अयता उराँवसिन कुँड़ुख़ सकिस्ता अरा रीत शिष्ट साहित्य कत्थपंडी गही बंगस बाचका रई। मानिम आस ओन्टा दव मास्टर टूड़ुस पाड़ुस संगे संगे खरा दव साहित्यकार हूँ रहचस। आस गही टूड़का इन्ना बिदकू मल ख़क्खरई। गुमला नवा टोला कार्तिक उराँव कोहाँ लुरकुड़िया डहरे गुसन तंग्है एड़पा नू ईस्वी चान 11 मार्च 1985 नू खन मिंखियस चिच्चस। तो लगे नाम इन्ना पंडित अयता उराँवस गही बारे नू अख़ना गही चिहुट नंजकत। तो नाम आगे और एरोत, तब तक ले होरमारिन दव उल्ला।